संगवारी हो, कोन हरे पहचानो, कोन हरस? तोर भाई। हैं? एक अइसन पिन विन लगाथस ते हा। भोलेनाथ मन तो पिन नहीं लगाए। महादेव के जटा बंधाही ना अभी। वही में? अब मोर जटा त उठा नहीं सकत हूँ, अतना कन वजन हो गए हे भाई। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के नवा ब्लॉग में। आज हमन आए हन, कहाँ आए हन? यहाँ दोनों जन आए संगवारी। कहाँ आए हो? लीना एकेडमी। ते एकर आँखी कइसे दिखत? संगवारी हो ये ना। गीता ढेरी हो गई। ये ढेरी हो गई है। तो आज एकर मन के दोनों जन के ना मेकअप होने वाला है, कुछ स्पेशल होने वाला है संगवारी हो। तो आप मन वीडियो में पूरा लास्ट तक बने रहू, देखू ये मन का बनने वाला है आज दोनों जन, है नी? तो संगवारी हो, चलो कंटिन्यू बने रहो। अभी एकर मन के माता वाला लुक होने वाला है, अउ ओकर बाद धीरे धीरे मैं आप मन ले दिखात जात हूँ। आँख दिखा संगवारी, एकर आँखी कइसे दिखत देखो, नागिन मन के। फाइनली अभी एकर मेकअप होने वाला है, माता लुक। देखथन अभी काला बने दिखे, बने के बाद पता चली। चलो, कहीं कुछ बोलो। भावना ल बोल दे कथो। ए, लइका वाला बोल दे ना, ए, लइका वाला तो कुछ रांध के रखी। तो संगवारी हो, भाभी मन की ना अभी मेकअप होने, भाभी के होने वाला मेकअप। नहीं, दई में इसको करा रहे हैं। अउ अभी वहीं बनी दुर्गा माता। बनू संगवारी हो। अभी काली माता बनत हे। अभी काली माता रेडी होवत हे। काली माता हा दुर्गा माता बनत हे। अउ दुर्गा माता में अभी गौरी माता बनत हे। हाँ। नहीं, परम दिन वाला बनी, परम दिन माता बनी। नहीं, मैं आगे बनूंगा, ऐसे नहीं, अब आज फ्री होता है। है ना भैया? हाँ। तो संगवारी अभी गीता तैयार होके मैं आप मन ला दिखाऊँ, मतलब ओकर पूरा लुक होवत हे। रुक जा, रुक जा, मत। कैसे दिखत हे? एक नंबर दिख। हैं? मस्त दिखत। सही बोल। हाँ। आँखी कैसे दिखत हे यार, पोस्ट डाल दे हो तुमन। वो डालिस, मैं नहीं डाले हैं भैया। भैया ना बहुत गलती करत हे। चल ठीक है, तो तैयार हो, फिर मैं आता थोड़ा देर। दिखा तो भेजी। 20 मिनट तो ते आ जाना जी। मैं घर जाता हूँ। नहीं जाना है अभी। भैंस भी रोक के रखे हैं। कोन हरे पहचानो, कोन हरस? तोर भाई। हैं? संगवारी हो, लीना बहन इतना जबरदस्त तैयार करे हे, एकदम मस्त, एक नंबर लगत हे यार, सच में एकदम पूरा माता टाइप चीज लगत। मेहनत रंग लाइस। अभी रंग नहीं लाए। नहीं तो अभी जो तो मेन जो फेस के जो वो है ना, वो तो अच्छा लगा। वो मेहनत तो रंग ला दे, अब फाइनल पता चली। 12 बजे तक खतम होही ना, खतरनाक। एक झन के कर लेथों, फिर ओकर बाद तब तक करबे, तब तक एक झन के कर लूँ। अब्बड़ झन बोले हैं। ए दीदी, मतलब मैं बोले हूँ, ले का बोलत रहे बता। अरे मैं का तुमला बताऊँ, इसने मोला कही ना 5 घंटा बैठ के ते ह इसने करवा ले, करिया पोतवा ले, तब मैं नहीं कर सकूँ, पेशेंस नहीं है, ठीक है? हाँ। लेकिन एकर हम फोटो खिंचाए हुआ 5 घंटा हो गए, मोला यहाँ वेट करा, अधिकार है इसने मैं इन्फ्लुएंसर ला। तो बोले नहीं आई, इन्फ्लुएंसर का तो काते बोला। फाइनली माता के साथ फोटो वोटो खिंचाए बर, ये देख सकते हो, ये मन आगे क्या बोलते भक्त मन, ये हर बार में इन्फ्लुएंसर नहीं आए। भक्त मन आगे, इन्फ्लुएंसर मन साइड हो गए। अच्छा सर। इधर देखो। अच्छा। तो एती बार एकर पूरा लुक फाइनल हो गया और ये मन जावत हे नकाबपोश मन ह। जा तो भैया, जल्दी आओ। धन्यवाद महेश भैया, आप इतना समय दे तेकर लिए, और वो इतना कन खाए पिए व्यवस्था करे तेकर लिए। ओहो, दादा। और लीना दीदी भी धन्यवाद। स्पा करिस मोर सही टाइम पे दई। त संगवारी हो, अबे देख खात पियत हे, ओकर बाद फिर भाई कैमरामैन तको आ गे हे। ओला दिखा। कमेंट करके बताओ कि दीदी के मेकअप कैसे दिखत हे। बहुत अच्छा। आँख ला बंद कर दीदी। देखो। देखो संगवारी हो पूरा। एकदम अच्छा दिखत हे। बहुत अच्छा दिखत हे। तारीफ कर डाला था। नहीं, वाकई में बहुत अच्छा नहीं, अच्छा लगा, वाकई में अच्छा लगा। चलो बने रहो संगवारी हो, अभी हमन जाबो मंदिर, गायत्री, कौन सा मंदिर? जगन्नाथ मंदिर। तो वहीं करबो शूट। मोला नहीं लगे ले। देख सकते हो संगवारी हो। एकर मेकअप देखो। मैं नहीं सोच रहा था, नहीं है लड़की बात है। लीना मैडम ओती बुक हेवय। ओ मेर आस्था मैडम तैयार होवत हे। ए मेर भोलेनाथ रेडी होवत हे। कैसे? भोलेनाथ भी मेकअप करथे हैं? आजकल सब मेकअप करथे। ये लगा, का बोलथे? अब उसके का बोलथे यार? भस्म। ते भस्म लगाते। तो संगवारी हो, मोर फाइनल लुक हो गई है। अब पारी हे भोलेनाथ के, करत हे एकर पेंटिंग ला, डेंटिंग पेंटिंग ला। हाँ, बोल नींद आ रही है। पिन नहीं लगा सकते हम। भोलेनाथ मन तो पिन नहीं लगाए। महादेव के जटा बंधाही ना अभी। वही में? अब मोर जटा तो उठा नहीं सकत हूँ, अतना कन वजन हो गई है भाई। वाकई में अच्छा दिखत, मेकअप एक नंबर होए तोर। है ना? हाँ। मतलब ना, तोर फेस में गड्ढा वड्ढा है तो हमन नहीं समझ आते। सब तो पा गए। सब तो पा गए। अब रोज अइसने मेकअप करबे। स्पॉट का बोलथे? Open pores. हाँ, ओपन सब। तो अब देखे का? आई, भी ध्यान नहीं। संगवारी हो, ऐसे फोस ले डसथे। त ते पहिन के जाबे ला? त कैसे करूँ यार? अइसने चलात जाहूँ, सब देखी। ए दादा। महा, एला निकाल दूँ ना, ओकर बाद ऊपर से शर्ट पहनूँ, ज्यादा होई। कान के भी है। हाँ, कान के भी ना, रुद्राक्ष वाला। ये जटा, ये सब ला तो ओती पहिन लेते, सतना तो पहिन नहीं सकता। एक बार ये चीज कर दी। दादा। रुद्राक्ष है। ये दे। दिखा। ओला फंसाए लगी। फंसाए लगी। तार में फंसे रही से। नहीं तो अच्छा नहीं लगी बिना कान के। त संगवारी हो, फाइनली हमन मन के हो गए कंप्लीट लुक। अब मैं महादेव बने हूँ, त कैसे दिखत हूँ पहली बार बताहू। बनाओ कोई, आओ इसे पीछे से, तब मजा आई। त चलो संगवारी, अभी हमन जाबो लोकेशन में। अउ मंदिर ह पता नहीं अभी खुले होही कि नहीं, कोई बात नहीं, भगवान मन आत के खोल दिही, है नहीं? साक्षात महादेव काली माता आत हे। नहीं खोली ना बाबा, सुन, अगर नहीं खोली ना, तब करा वही मेरे गुस्सा होवे, ठीक, तब पता चली। अउ रश्मि तैयार करे संगवारी हो मोला बहुत अच्छा से, एक नंबर से। अउ लीना बहन अउ गीता ला बहुत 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 अच्छा से तैयार करे, देख सकते हो आप मन। एक बार thank you बोल। अच्छा सा टेस्टी वाला देख। Thank you. Welcome. बहुत अच्छा तैयार करे है। ओला भी बोल thank you. तोला, तोला काबर? हाथ जोड़ के तुमन ला देखे उतना देर तक। अच्छा, thank you. चल, देखे बर thank you. सुन ना, के दिन लगाबे बता दे चल। बस हो गे संगवारी हो, सच में आज एकदम ज्यादा अजीब हो गे, काबर कि हमन नहीं पता रहा है कि आज तो अर्जेंट में भी शूट करा रही करके, और आज के आज ओकर सेटअप लगे रहा है, और कल मन नहीं कर पातिस, इसलिए अर्जेंट में ओला भी रेडी करे ना। दीदी मन ला कम से कम 2 से 2.5 घंटा रेडी करके बैठायन, और दीदी के जो सर है बहुत दर्द देथे, काबर कि इतना हैवी वाला हेयर वो लगा है। आप मन देख सकते हो संगवारी हो, इतना ज़्यादा मेहनत लगथे तब जाके एक लुक कंप्लीट होथे, और इतना ज़्यादा ताम झाम करे के बाद एक वीडियो बनथे 30 सेकंड के। तो यार लाइक कर दे करो आप मन, और प्यार दे करो, ठीक है। ओ, दिखत हो कि नहीं दिखत हो? अगर वो माता ला अगर भूल छोड़ देते ना तो माता सराप दे देते, तेकर सेती ओला भी तैयार करे लगिस। कैसे माते? हाय पापा। हाय। तोला अगर रेडी नहीं कर देते तो सराप दे देते, तेकर सेती, तेकरे सेती ना हमन चल भाई कर देता रेडी। है वो यूज नहीं कर रहा हूँ। चलो। तो संगवारी हो, सबके फाइनल लुक हो गए हवय। बस भैया के अभी ये बनत हे, देख सकते हो। देखो, ये बनत हवय। एकर तो होतेच नहीं रे भाई। रही रही के, रही रही के कर मेकअप बन जाना था। हाँ, तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, कैमरामैन भैया ला, मतलब कि भिलाई से आए हैं, नींद लागे धरलिस भैया ला। 4 से 5 घंटा ये मतलब रेडी करत ले लगी। मैं रेडी नहीं हो रहा तब से आए भैया ना भैया। दिन हो गए संगवारी हो, माहौल आए, दीदी अब बेंच के रख दिस मोला एकदम ज्यादा। हाँ, और पता है आज के शूट ला करे बर भैया अपन जो क्लाइंट वाला शूट है, ओला भी कैंसिल करे। और संगवारी बहुत अच्छा वीडियो बनाथे, मतलब मोर हर शूट ला भैया करथे। तो आप मन ला भी शूट वूट करवाना होही त भैया का आईडी में जरूर जाओ और फॉलो कर लो यार, है ना दीदी? अभी दीदी मन के शूट भी आही। धन्यवाद भैया। अब ना एकदम फॉलो करे से नहीं, काम नहीं चले। कैसे करता, काय करही? शूट वूट भी करवाए लगी। का शूट करवा के देखी तब। हाँ, संगवारी मन शूट कराई तब रिजल्ट पता चली बोल। नीचे करो। नहीं, नीचे कर। नहीं, नीचे करे ना, नीचे बहुत ऊपर हो जाए, नीचे करे। नीचे कर। हो गए, हो गए, बाहर निकलना है यार। चल बोल। तो संगवारी हो, देखो, इतना रेडी वेडी कर लिए, हर चीज हो गए, कैमरामैन आ गए, कम्प्लीटली 5-6 घंटा के बाद सब चीज हो गए। आस्था बहन ला भी रेडी कर लेन, लेकिन अभी तक काली वाला लुक ला शूट करे के लोकेशन हमन ला नहीं पता है। अब कहाँ जाबो? करबो, कैसे करबो, कहाँ जाके काली मैया वाला शूट करबो, तेला देखे बर आप मन ला लास्ट तक जुड़े रहे लगही। और बहुत इंटरेस्टिंग होने वाला है, रास्ता में का का होही सब चीज आप मन ला बताबो, प्रॉपर शूटिंग दिखाबो। दीदी ह गुस्सा कर नहीं पाए, ओला कैसे चिढ़ दिलाबो, कैसे गुस्सा, ओला खवाए भी नहीं हन खाना, तब बोले मत खवा, गुस्सा ही बोलिस हे कैमरामैन हा। लेकिन संगवारी हो, खवाए ल पड़ गे, काबर कि सुबह से नहीं खा रहा है दीदी, तो कैसे? ठीक है, तो आप मन जुड़े रहो संगवारी हो, हमन सब बहुत अच्छा अच्छा इंटरेस्टिंग चीज देखना है, तो लास्ट तक जुड़ो, वीडियो लाइक करो और मोर चैनल ला सब्सक्राइब करो। ये हो गई प्रमोशन, हो गई प्रमोशन। तोर चैनल कौन से हो? लेकिन मोर चैनल है, कम से कम 2-3 साल हो गए मैं कुछ नहीं डाला, 700 फॉलोअर है मैं। मोर से चैनल ला सब्सक्राइब करो कहा तो। हाँ, अब मोर ना कुछ बोलना चाहत हस? मैं ऑन कैमरा नहीं एडवाइस दूँ, कैमरा बंद होही तब एडवाइस दूँ। ले, चल, ठीक है। ठीक है। तो ये वाला घर में है? कहाँ रखे हो? चल, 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 चल। आरंभ है तो चल। चलो। अरे वो आस्था जावत हे, वो देख सकते हो, वो हमन भी जात हन अब लोकेशन में शूट करे बर, पता नहीं हो पाही कि नहीं, देखथन। और ये सरवन मन भी आ गए हैं, तमन्ना, सरस, अरे बाप रे, माता, अरे बाप रे, ये दिखत भयंकर है नी। चलो, चलो, मैं जो शंकर भगवान गाड़ी चलाए जात, कार लेके आते, उड़त आत रहे, समझ में आते, लेकिन अब कार में आने लग गए। रुको, रुको, रुको। हाँ। मिलियन ले ज्यादा बिलियन में जाही। शंकर भगवान की जय। त संगवारी हो, आप मन देख सकते हो, रात के बज गए हैं 11:30। रुद्राक्ष में टाइम देखत हूँ, काबर कि मैं शंकर भगवान हूँ, मोला टाइम पता चल जाथे। अउ अभी हमन आत हन कहाँ ले, जगन्नाथ मंदिर ले, गायत्री नगर से, वहाँ भी बंद हो गए रहिसे। ओकर बाद हमन गे रहेन महामाया मंदिर, वहाँ भी बंद हो गए रहिसे। अउ अभी आए हैं दूधाधारी मठ, अब यहाँ भी फाइनली बंद हो चुके हैं। तब हमन जात हन महादेव घाट। अब महादेव घाट में भी अगर बंद हो गए होही, तो संगवारी अपन कमेंट में बताओ कि कहाँ जाबो। अब जब तक ना, तुमन ब्लॉग ला देखत हो, तब तक हमन घूमते जब तक ऐसने घूमत हन हमन। चलो, ओमन का? हैं? घर? तो संगवारी हो, आज के दिन ला मैं बिल्कुल नहीं भूल सकूँ। इतना थक चुके हूँ ना, जेला मैं बता नहीं सकूँ कि कितना थक चुके हूँ। मोर आँख अच्छा से खुलत नहीं है, काबर कि ना आई लेंस लगे करके ना मोर आँख एकदम पूरा धुंधला हो गई है, तो कुछ भी ढंग से समझ नहीं आता, ऐसे लगत कि आँख ला बंद करके बैठे रहो। अब कहाँ जाही, कहाँ नहीं, मोला समझ नहीं। तो मन ना 12 बजे थे रात है, घूमत है ना, देख सकते हो यहाँ होइसे गणेश विसर्जन, देख सकते हो मिट्टी घुरे के बाद पूरा कुंड, एक कुंड हरे अउ पूरा लकड़ी मन देखो कैसे लेते हैं। कार ला पूरा अंदर ला दे। संगवारी हो, आप मन देख सकते हो, मतलब आज के दिन इतना खतरनाक हो चुके हैं, हमन सोच भी नहीं सकन, एक्सपेक्टेशन से भी बाहर हो चुके हैं। मतलब हमन इतना ज्यादा मेहनत करे हन, इतना ज्यादा हमन ह आप मन ला का बताओं, पूरा 5 घंटा से दीदी ला इतना ज्यादा हेयर वजन भी लगत हे, चुभत भी हे। अउ हमर मन के आज का होगे पता नहीं, हमर मन के मुंडी भी गंवा गे, जो काली मैया के मुंडी रहा वो भी गंवा गे, नथ भी गंवा गे दीदी के। अउ सच में यार हमन ला बुरा लगत हे, काबर कि हमन महामाया मंदिर भी गे रहेन, फिर हमन हा का बोलथे वहाँ भी गे रहेन, जगन्नाथ भी गे रहेन, फिर हमन हा कंकालीन तालाब भी गे रहेन, फिर हमन दुर्गा पंडाल भी आएन, लेकिन अभी तक के रात के कतना बज चुके संगवारी हो, लेकिन अभी तक हमर शूट नहीं होए हे। हमन बहुत ज्यादा अपसेट हवन, कैसे करन तैसे लगत हे। हमर मन के मुंडी घूम गे, वही सबसे बड़े दिक्कत लगत हे मोला। मतलब ओ मेर के देखते हैं। यार सच में यार, ऐसा क्यों हो रहा है हमारे साथ? मेरे को कुछ समझ नहीं आ रहा, पता नहीं किसका नजर लग गया है आज हम लोग को। अरे, हमन पहुँचे हन अभी महादेव घाट में। जे तरफ गणेश वगैरह विसर्जन होइस हे, अउ फाइनली ये वाला जंगल वाला एरिया में अभी हमन शूट करबो। अउ रश्मि अभी करत हे थोड़ा बहुत टचअप, काबर कि पसीना वसीना आ गे हे। अउ ओकर बाद फिर देखथन आगे का होथे। अभी हमन ला एक झन जिंदा राक्षस खोजे लगही मुंड काटे बर, काबर कि मुंड ह गंवा गे हे काली माता के। ये चंदन लगाना रहिस यार, कहाँ है वो? रश्मि कहाँ गया है? ऊपर, ऊपर। ये देख, पेन भी है, कुछ आना है। पूरा दिन भर के वेट करत करत अभी एकर मन के रील शूटिंग चालू होइस हे, बेचारी बेचारा मन के। देख के है, नहीं तो वो मत टूट जाए एकदम। आज के दिन ला कभी नहीं भूल, है नहीं? मैं भूले चले सको दादा। टाइम देख सकते हो संगवारी हो, 12:39, अउ अभी शूट स्टार्ट होवत हे, मतलब लगभग 1 बज चुके हे। अब हमन कतना झन आए हन देख सकते हो, तीन झन कैमरामैन हे, एती बर दर्शक के झन हे, पाँच छह झन। सुन ना, सब ब्लॉगर हन, दर्शक नो। एकदम गुड। हाँ, ये एकदम टू, वन, गो। गुस्सा, औ, औ, जोर से बड़े आँखी कर, औ गुस्सा, ऊपर नीचे कर सांस ला, औ जोर से, औ जोर से। थ्री, टू, वन, गो। चलो, रेडी, वन, टू, थ्री, गो। या। या। थ्री, टू, वन, गो। ऊपर सांस, ऊपर सांस। सांस ले, जोर से चिल्ला। अभी मत चिल्ला, अभी चिल्ला। जोर से चिल्ला, चिल्ला, चिल्ला। नीचे देख, नीचे देख। भगवान को देख के चक्कर में आ गया। सांस दिस। नहीं, वो आगे पीछे हो जाते हैं। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। आठों कदम ना। छोटे छोटे कदम नहीं। तो ठीक है ना, तो कैमरामैन को प्रॉब्लम नहीं होगा शॉट लेने में, जहाँ का अच्छा लगे उसको ले। दम के अच्छा चल रही है, आज चल थोड़ा अच्छा तक। दीदी, फिर से चिल्लाना, वन, टू, थ्री, वो चिल्लाओ। एक बार और चिल्लाओ, वन, टू, थ्री, गो, चिल्लाओ। मोर शॉट भी ले लेबे ना ऐसे। वन, टू, थ्री, गो। छाती में, हाँ। राइट ला, राइट। वन, टू, थ्री रखो तो। हाँ, ठीक है, वापस लो। वन, टू, थ्री, गो। मारना, पहले रखना जी। गर्दी का रुद्राक्ष सेट करो, गर्दी का गोड़ा। वो एकदम रैंडम है ना कि उसको क्या गड़बड़ा जाएगा। रुद्राक्ष ला पे। भैया, तो माइक हटा दो। दिखा थे। नहीं, वो कंफर्टेबल, रुद्राक्ष ला भी पैर। ये कंफर्टेबल नहीं है, ये बोल। हाँ। ऐसे का खून दूं? चल ठीक। देखी तो मोर बने बोली। ले ना, कोई बात नहीं, मोर फेस नहीं दिखी। हाँ, फेस नहीं दिखी। ले खून देबे, तन तो गड़ जाई। बिजली भी कड़क गे रे। एक बार नीचे देखो। चालू हो गए। नीचे देखो। जीभ निकाले रहो। हाँ, नहीं, नहीं, अभी नॉर्मल रहो। बोलूंगा जीभ निकाल के करना, ठीक है? झटका से पीछे हटबे। टू, थ्री, गो। अब चिल्ला। Wait, wait, wait. अरे यार। नहीं दिख रहा, मजा नहीं आ रहा। ठीक। बस, बस ठीक है, सही है। हाँ, जल्दी कर। सुन ना, बिजली उजली कड़कही ना, शॉट ले लेबे भाई, पानी वानी के, मस्त, एक नंबर आही। शांत हो जा पार्वती, गुस्सा मत कर। अगर पति पत्नी में कोई एक उग्र हो जाए तो दूसर ला झुक जाना चाहिए, अउ मैं वही करे हूँ। होइस का? अब स्पीड लेके अब दौड़ही ये, स्पीड ऐसे। तो संगवारी हो, शूट करत करत शूट पानी गिर गे अउ पूरा कचरा हो गे। देख सकत हो, हमन पेड़ के नीचे खड़े हन। एती दिखा गीता, फेस में मत आ। अब पानी चालू हो गया। पूरा पानी चालू हो गया। संगवारी हो, ये मोर छाती में पैर रखिस, एकर सेती पानी गिरना चालू हो गे। सब जन पेड़ के नीचे खड़े हैं। तो संगवारी हो, शूटिंग खतम हो गे, अब आ गए हन हमन ह रामनगर। और बेचारा मोर भाई पानी में भीगत भीगत अइसे फुल मेहनत करे आज। अरे देख, गिनत हे पैसा, सामान के पैसा देवा। और आज के ब्लॉग ना यहीं करथन समाप्त। नया नया वीडियो देखे बर ना बने रहो ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार। थक गयो संगवारी हो, अब जात हन घर। पानी गिरत अब्बड़ लेकिन। सबसे ज्यादा मैं थके हूँ, सुबह से खाए भी नहीं हूँ और ना कोनो काल के नाश्ता लेगे भी रहिस हे। तो देखबे। 800 रुपये खाना मंगा रहे हूँ, 800 रुपये। ते जान दादा कैसे खाना मंगाए रहे ते, माँ कसम। संगवारी हो, फाइनली अब हमन पहुँचे हन घर। अब एला देखो, रात के बजत हे 4:30। बिचारी कल सुबह से कुछ खाए नहीं है, चावल एकर सेती भात एको कनी तेल, एको कनी, एक कनी रिहिस तेला खावत हे। एकेच कन रिहिस भात हे, पितर बर रखे रिहिस तेला खावत हे। और सुबह के 4:30 बजे के, और मैं कल से खाना नहीं खाए रहे। तो ऐसे रिहिस संगवारी हो आज हमर मन के संघर्ष भरे आज के दिन ले मैं भूल नहीं सकों दादा, वैसे दिन कभी आए भी मत। बहुत मुसीबत, बहुत मुसीबत, बता नहीं सकों। तब फिर जाके हमन ह अभी जस्ट घर पहुंचे हैं, 4:30 बज गए हैं। और ये भूख मरत रहिस त खाना खाए बर बैठे हैं। तो संगवारी हो, रील बनाना, वीडियो बनाना इतना आसान नहीं हो, बहुत ज़्यादा मेहनत करे लगथे, बहुत ज़्यादा पापड़ बेले लगथे, एकदम का बोलो, एकदम ज़्यादा वाला। तो चलो, मिलथन एक ठन नया वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, बाय बाय, जय छत्तीसगढ़।